सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा में होयल हंगामा पर नीतीश कुमार कहलका कि सब कुछ अब स्पीकर के हाथ में है। उ साथे साथे ई भी कहलक कि गुंडा गर्दी करे वाला के जनता सिखे तक सबक। जदयू के महेश्वर हजारी विधानसभा के उपाध्यक्ष निर्वाचित होयलन। 66वीं बीपीएससी पीटी में 8,997 परीक्षार्थी सफल घोषित होलन। लॉकडाउन और कोरोना के चलते रेल यात्री किराया में 71% के कमी आ गए। ई बच्छर पहिल बेर पेट्रोल और डीजल के दाम 17-18 पैसा कम होए। कश्मीर के ट्यूलिप गार्डन आम आदमी लेल खोल देल गेल। ट्यूलिप गार्डन एशिया के सबला बड़का गार्डन है। 1 अप्रैल से बिहार के मदरसा और संस्कृत विद्यालय के शिक्षक के मूल वेतन में 15% के वृद्धि कैल जाए। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश हो सका हथन जस्टिस एन.वी. रमन्ना। एलजी के शक्ति देवे वाला बिल संसद से पारित हो गए। समुन्दर में निगरानी करे लेल बेड़ा में शामिल करल गेल वज्र। गुलमर्ग समेत कश्मीर घाटी के कैकन जगह पर बर्फबारी होल तो कैकन जगह पर पानी भी बरसल। इजराइल में अरब इजरायली पार्टी बनल किंग मेकर नेतन्याहू के बढ़ल मुश्किल। म्यांमार में गिरफ्तार सैकड़ों आदमी के सैन्य शासक रिहा कर दिलक, जे एगो नीमन कदम है। ब्रिटेन समेत यूरोप के कैकन देश में लॉकडाउन के विरोध करल जाये थे। डॉक्टर विवेक मूर्ति अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन के सर्जन जनरल नियुक्त करल गेलन है। रोल मॉडल बनत बोध गया के रामपुर गांव, जहां 1.5 करोड़ के लागत से विकसित हो रहा है क्राफ्ट विलेज। रंग भरी एकादशी पर फल्गु महाआरती के आयोजन आज पिता महेश्वर घाट पर कर जाए। नक्सली सभे के बंद के असर डुमरिया और बांके बाजार में कल देखल गया। आमस हाई स्कूल के स्मार्ट क्लास से एलईडी टीवी समेत कैकन सामान के चोरी हो गए। अब कुछ खेल के समाचार। भारत महिला के 25 मीटर पिस्टल स्पर्धा के सभ्य पदक अपने नाम कर लेलक। चिंकी यादव के भेटायल स्वर्ण पदक। ओरियंस मास्टर्स बैडमिंटन में साइना और श्रीकांत जीत के साथे आगे बढ़ गलन। बिहार क्रिकेट लीग में गया ग्लेडियर्स के 3 विकेट से हरा के पटना सेमीफाइनल में पहुंचल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम गड़बड़ चल रहा है। आसमान में जब कभी बदरी, आंधी के लक्षण, रात में ठंडा, दिन में गर्मी। मौसम के बदलाव से बचते, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चलित अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।